जे बोलो थी हिंदू ख्रिस्टान के बात ठीक है, तो के बोले खोजा थी हमनी जब तो आदिवासी ख्रिस्टान से के तो ठीक है, वो सब एसटी नहीं पाए, तो आदिवासी में से जो सब हिंदू हैं उमान के तो देखो, उमान के तो एसटी देना। सब आदिवासी मन के हमने बोलो थी, कामाख्या प्रसाद तासा तथा बीजेपी के जितना नेता पाली नेता 2026 के आगे आगे उमन भोट खोजे के लिए घुसमाई आदिवासी औद्योगिक इलाका में, बगान इलाका में, उमन के सीधा बोलती हमनी, झाड़ू मुठा मेखला उठाए के खेदावा। सीधा बोले खोजती हमनी, झाड़ू मुठा धरा और ए बीजेपी नेता मन के बहु खेदा देख लगिन। हमनी आदिवासी छात्र हंता बाटे से हमने सब मन से विनम्र अनुरोध करा थी। যেহেতু দুই একদিনকের আগে কাজিরঙাকের এমপি কামাখ্যা প্রসাদ তাসা उ आदिवासी मन के जाति के नाम में, धर्म के नाम में भाग भाग करत है और उ बोले खोजत है कि आदिवासी के भीतरे जे सब ख्रिस्टियन धर्म में दीक्षित हो हैं, उ सब एसटी पाइकेर যোগ্য নাই लगाई, ई बोले खोजत है। आज हमने बोले खोजत ही जे भारत के संविधान में কোন आर्टिकल में আহে যে কোনো একটা ব্যক্তি যদি খ্রিস্টান লাগে হলে উ জনজাতিকরণ के অর্থাৎ এসটি के मर्यादा নাই পায়। কোন একটা आर्टिकल में আহে বর্তমান एग्जिस्टिंग যে सब ट्राइबल सब हैं, जैसे बोडो, केसरी, राभा, देवरी, मिशिंग से लेकर के हमनी के यहाँ देखे जब हले नॉर्थ ईस्ट में राभा और हिने हमनी सेमा बा हिने बोडो इत्यादि इत्यादि जनगोष्ठी सब जे ट्राइबल एग्जिस्टिंग जे सब ट्राइबल हैं, उ सब अधिक संख्या में आज খ্রিস্টান ধর্মাবলম্বী में দীক্ষিত হয়ে হেন বা এটা খ্রিস্টান ধর্মকের বিশ্বাসী লোক হয়ে হেন। উমান এখনো উসব এখনো উসব एग्जिस्टिंग ट्राइबल भी लगेन और उसब एसटी के मान मर्यादा और दर्जा पाए हैं, मर्यादा पाए हैं, एसटी के हा सुविधा पात हैं, एसटी के कोटा से बहुत सुविधा और लाभ उठात हैं। का तो तो से हमने प्रश्न करे खोजती एमपी कामाख्या प्रसाद तासा, उ मान के जे भी एसटी के सुविधा के काते काटे खोजतीस, काते काटबे। हमने बोले खोजिला, संविधान में ऐसन कोनो नहीं खे, कोनो একটা ব্যক্তি কোনো भी धर्म के लेके पड़ेला, वो एक भारतीय संविधान के मुताबिक है। कोनो একটা ব্যক্তি কোনো भी धर्म के लेके पड़ेला, भारत একটা ধর্ম নিরপেক্ষ দেশ লাগে। তো এইরকম আবুল তাবুল বকে छोड़, अदरवाइज 2026 के आगे आगे এই बीजेपी सरकार के যেটা तो बीजेपी सरकार से ख्रिस्टान मन के भोट, এই आदिवासी के भोट से और तो जे बोलो हिंदू ख्रिस्टान के बात ठीक है, तो के बोले खोजा थी हमनी जब तो आदिवासी ख्रिस्टान से के तो ठीक है, वो सब एसटी नहीं पाए, तो आदिवासी में से जे सब हिंदू हैं उमान के तो देखो, उमान के तो एसटी देना दे के देख। तो তোই বলে খোঁজতিস যে ই যেটা আশা নামকে যেটা সংগঠন ই কাইল পরশু আজ মানে एसटी के बात उठाते और तोय নিজে बोलतिस जे মই যেটা संगठन में रहो उ बहुत आगे सामने उठाई। हमने जानिला ते কোন সংগঠন से आइस। उ সংগঠনটা কিন্তু হে দুই তিনজন খ্রিস্টান ব্যক্তি के द्वारा গঠন হওয়াল সংগঠন से তই আইজ এমপি বাইনিস। স্পষ্ট কথা और বলে খোঁজথিস তই যে খ্রিস্টান সব এসটি পাইকের যোগ্য নাইখেন আর ওহে সংগঠন भी आवाज उठाते we want ST বা এসটি के दावेदार कराते। এটা লজ্জাজনক, দুর্ভাগ্যজনক। আদিবাসী ছাত্র হন্তা সমগ্র আসাম में তোর পত্রলিকা দাহ করতেন। আজ আমি আদিবাসী ছাত্র হন্তা দিকে সে বলে খোঁজতি, বর্তমান শাসন নির্দিষ্ট বিজেপি সরকার অর্থাৎ অসমৰ মুখ্যমন্ত্রী ডক্টর হিমন্ত বিশ্ব শর্মা, भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से बोले खोजिला हमनी जे कामाख्या प्रसाद के जे बीजेपी के प्राथमिक पर्याय से उके बहिष्कार करे के लगी और एमपी के যোগ্য না লাগে। একটা एमपी होई के, একটা भारत के एक सांसद होई के, वो कसम खाई के, वो एक भारत के संविधान के अनुसार যেটা शपथ ग्रहण कर रहे और आज जाति के नाम में, धर्म के नाम में आदिवासी के केवल क्यों এই জনজাতিকরণ के लेके उ राजनीति करते, राजनीति धर्मीय मेरुकरण के राजनीति काहे करियो? स्पष्ट ভাবে আমি বলে খোঁজেছি, কেবল আর কেবল আদিবাসী में से क्यों এটা হয়ে যাতে আজ জনজাতি বললে সে মিসিং, দেউরি, রাভা, কোসারি इत्यादि जे जाति जनगोष्ठी जे नाকি एग्जिस्टिंग ट्राइबल हैं, उमन ट्राइबल के सुविधा पात हैं और उमन के ऊपर क्यों ये राजनीति नहीं होते? आज केवल आदिवासी मन के क्यों माने जाति के नाम में, धर्म के नाम में आज राजनीति करल जाते? এটা বন্ধ হবো লাগে, অন্যথা कामाख्या प्रसाद तासा के हमने बगान इलाका में जहाँ भी ढुकबेन, सब आदिवासी मन के हमने बोलो थी, कामाख्या प्रसाद तासा तथा बीजेपी के जितना नेता पाली नेता 2026 के आगे आगे। उमन वोट खोजे के लिए घुसमाई आदिवासी औद्योगिक इलाका में, बगान इलाका में। उमन के सीधा बोलत ही हमनी, झाड़ू मुठा मेखला उठाए के खेदावा। सीधा बोले खोजत ही हमनी, झाड़ू मुठा धरा और ए बीजेपी नेता मन के बहु खेदा देख लगिन। हमनी आदिवासी छात्र সন্থা বাটে সে আমরা সব মানুষে বিনম্র অনুরোধ করাথি। স্পষ্টভাবে আদিবাসী ছাত্র সন্থা সমগ্র चाय श्रमिक और आदिवासी मन के लेके हबल नेतृत्व दिवी, जब तक कामाख्या प्रसाद तासा ए जाति धर्म के लेके उ राजनीति कारक बंध নাই करी, जब तक आदिवासी समाज के आगे उ যখন মানে माफ नहीं खाजी, तब तक মানে कामाख्या प्रसाद तासा के गांव इलाका में, बागान इलाका में, अर्थात बीजेपी नेता सके जितना भी गांव, बागान, आदिवासी औद्योगिकता इलाका में ढुकमाई, उमन के किंतु हबल नेतृत्व से उमन के खेदाय के लगिन हमनी बाध्य होबई।